अजी मन करम बचन छाड़ी चतुराई, रामा सिया रामा। मन क्रम बचन छाड़ी चतुराई, रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर। गाय लागी तुमन भुला जात। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर होगे ना, तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। हो तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे काकरो प्रति मन में कपट मत राखो, निर्मल मन से भगवान कर आथे, भगवान ओकरे सेवा ल स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आत्मा निर्मल होना चाहिए। एकर मन में कपट रहिस हे, एकरे सेती ओमन ला का वरदान दे दिस, जे नी आहे तेकरे हाथ में मरहू जाव कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते दूसरा ल मारे बर वरदान मांगबे तब बांचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार ह सब बर बरोबर हे, चाहे पापी हो, चाहे अधर्मी हो, वो आथे त सब ला बरोबर कृपा करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे ओकर शरण में चल दिस त कतको बड़ पापी रहा ते तर जथे ददा। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। सब अपराध के नाश कर देथे भगवान, तब ओला भगवान कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई भी याचना लेके आथो भगवान करा, तो निर्मल होना चाहिए आत्मा। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। आत्मा निर्मल रथे, भगवान ओला स्वीकार करथे, चाहे वो हा, है नी, हाँ, राजा हो, चाहे रंक हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया द्वारकापुरी में निवास करे हे। हाँ, संत महात्मा के सेवा करे बर जनम ले हे कन्हैया। द्वारकापुरी सोने सोन के भवन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसक्ति नहीं होना चाहिए कोई चीज में। आजकल हमन आसक्ति में भुलाए हन। नानचन सोन पहिर डारही ते आदमी के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे मुंह ढांके माता मन अइसे, अउ नावा खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे। अइसे पानी जाही त अउ हलाथे, कतका के आगी लगत कीरा परत हे बहिनी कथे, त आगी लगत हे तेला ते कार पहिरे हे। कइसे? कोई चीज में आसक्ति मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका देत हे, वो सब उही देत हे ददा मालिक हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो याचना करो, श्रृंगार करत हो, माता जी कृपा हे, लक्ष्मी के, है नी, धन दौलत मिलत हे, भगवान नारायण के कृपा हे, अउ ओकर सेवा करबे तब धन दौलत के प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ हाथ ऊपर में देवता चघा दूं मैं। मोला नी लागे नवरात्रि पवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत हन। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के भजन करना हे, माता के सेवा हे। तब तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। ओ, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा ओ मालनिया ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा ओ मालनिया। तोर से हारेंव दाई जय हो। दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। ओ सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो केवला, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे हो, जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर द्वारकापुरी निवास करे हे माता रुक्मणी अउ कन्हैया के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंहचे दुर्वासा महाराज के आगमन होय लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा बड़े जान संत ददा। दुर्वासा ओकर से धुरियच रहय, वो देवता हो त कोनो हो, अतक पन क्रोधी ऋषि हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 50 किलोमीटर के अंदर में दुर्वासा के आगमन होथे कहिके सुनिस ना, त रुक्मणी माता अउ कृष्णा दोनों चले लग गे कि वो संत ल हमर द्वारकापुरी में नानबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी कथे महाराज, संत के आगमन होथे, है नी, तो संत ल नान लेतन। हाँ, हमर, हाँ, ये द्वारकापुरी में चरण ल राख देतिस। कथे ले चल भई, कहिके रथ निकालिस, घोड़ा फंदा हे, अउ कन्हैया रुक्मणी दोनों दुर्वासा ऋषि ले बर चले जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। संत दरस जिमि पातक टरही, रामा सिया रामा। सरधा तप निसि ससि अपहरही, रामा सिया रामा। सरधा तप निसि ससि अपहरही, रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रथ में चले लगे दुर्वासा, हाँ, बइठे हे कन्हैया अउ रुक्मणी दोनों पहुंचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुर्वासा ल देखिन त भगवान कन्हैया, हाँ, अउ रुक्मणी माता उठ के उतर के प्रणाम करे लगे। प्रणाम गुरुजी, कथे खुश रहो। कइसे आगमन होहे कन्हैया? कथे हमरो द्वारकापुरी में चरण रज ल रख देते महाराज, एकरे बर आप ल ले बर आए हन किहिस ना, त मोला ले बर आए हो अउ रथ में आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करो, मैं जाए बर जाहूं, इनकार नइ करत हूं, लेकिन ये घोड़ा ल ढील देव अउ घोड़ा के जगह में तुमन फंदाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, जगत के मालिक हे कन्हैया भगवान, रुक्मणी जगत माता हे, तेला का कहाथे? ये रथ में घोड़ा फंदा हे, तेला ढील देव अउ तुमन फंदाव। अब ये रथ ल खींचत तुमन द्वारकापुरी लेगहू, तब मैं जा सकथों भई। भगवान तो लेगे बर आए हे, कहि डारे रहय, का करे? चल वो कहिस। हाँ, रुक्मणी माता कथे, हमन खींचबो दई? कथे, हाँ। संत महात्मा लेगबे ते फोकट नइ होय। चल, अइसे किहिस, रथ के घोड़ा ल ढील दीन अउ रथ के जगह में, घोड़ा के जगह में अपन मन फंदा गे गा। एक डहर कन्हैया, एक डहर रुक्मणी माता। अउ बागन ल कोन धरे हे? दुर्वासा। अउ कोर्रा घलो धर रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खींचे लग गे गा। त भई रथ ला खींचना कोई मामूली बात हे का? है नी, घोड़ा के ताकत कबे मइनसे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रथ के जगह में कन्हैया, घोड़ा फंदा हे अउ रुक्मणी दोनों झन। अब एको कनी पिछुआए एको झन नहीं त उठाए कोर्रा मार देगा भगवान ला, नानमुन बात हे। तब ओला संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, कन्हैया तीरथ तीरथ नानत हे, रुक्मणी माता प्यास में व्याकुल हो गे। द्वारकापुरी तीर में पहुंचिस हे, तब तो प्यास में व्याकुल हो गे। रुक्मणी माता कथे, महाराज, मोला प्यास लागत हे, एक पांव चला नइ जात हे, अब कइसे करों? किहिस त कन्हैया हा अपन पांव के अंगठा में वो जमीन ला खोदर दिस, अउ जइसे खोदरिस हे, त गंगा प्रकट हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा प्रकट हो गे अउ डायरेक्ट ओकर मुख में आथे गंगा, रुक्मणी माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला दुर्वासा देख डारिस, अरे संत महात्मा के आदर करत हो, ले बर आए हो अउ पानी पिए के लिए तड़पत हो, जा मेरा श्राप हे, ये द्वारकापुरी में पिए के पानी नइ मिले कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये द्वारकापुरी में पिए के पानी नइ मिले, अइसे कहि दिस गा। का करे, श्रापित हो गे नानी। अउ नानी तब कहे लगे, देखो, जे कही तेला भोजन बना के देबे। ये बड़ा विचित्र ऋषि, ये कनी पानी पी दे त श्राप मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? आज बरा खाहूं कहे त बरा रांध के नान दे, है नी? आई मैं सोचे रहेंव कइसे चूर गे। खीर खाना हे आज किहिस नी, कन्हैया भाग बता दे, रुक्मणी माता ल खीर बना दे। वो महात्मा उसने सोचथे, खीर बन के आगे गा, काजू, किशमिश, लौंग, इलायची, बादाम, सब मटेरियल। कइसे? अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। दूसरा खीर खात रही तोर मुंह में पानी आत रहथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा रसगुल्ला खाथे, दूसरा के मुंह उलत रहथे। वो खाथे तेह काला खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छे चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे। तब खीर बने हे दादा, अमृत के समान खीर। त गा, अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। जय हो। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दुर्वासा ऋषि कर खीर नान दिस, अउ खीर ला दुए घांव रखाय रिहिस ओ ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दू घांव मुख में डाले हे, अउ भगवान कन्हैया हाथ जोड़ के खड़े हो गे, मालिक, हमरो मन बर प्रसाद ला छोड़ देते हो, अइसे कहि दिस गा कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया का कहाथे, हमरो मन बर प्रसाद ला छोड़ देते हो महाराज, किहिस नी। दुर्वासा क्रोध हो गे, रे, हम एक घांव खाए हन अउ खीर के, तोला अतका लालच रही त हमला काबर दे? धरिस ओ थारी सुद्धा, अउ भगवान के ओकर मुड़ में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जूठा खीर ला भगवान कन्हैया के मुड़ में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब रानी मन अबाक हो गे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी हे? हाँ, सब सुकुरदुम हो गे, हे भगवान, दुनिया के मालिक हे, जेला सब पाँव परथे, अउ ये महात्मा ओकरे ऊपर जूठा खीर ला उलद दिस। भगवान कुछ नहीं बोलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे मालिक, मैं तो एक कनी छोड़हूं कहे रहेंव, आप तो सब प्रसाद ला मोला ग्रहण करवा दे। अइसे किहिस नी, ओतका म क्रोध नहीं होइस भगवान। जूठा खीर ला काकरो ऊपर उलद देबे त, अभी सब झन खीर प्रसाद बांटही, ओला झन खा, नहीं ते एको घांव चांट ले, काकरो मुड़ी म उलद दे, बनही? अच्छा करे बहिनी, लरबटात ले उलदे हे ते कही, झगरा हो जाय। कइसे? लेकिन का करे, भगवान कुछ नहीं बोलिस गा, अउ कुछ नहीं बोलिस नी, तब तो दुर्वासा खुश हो गे, वाह कन्हैया, है नी, मैं ह ते दुनिया के मालिक अस, ब्रह्मांड नायक अस। अब मैं जूठा खीर ला उलद देंव, तब ले ते ह क्रोध नहीं होय, जा मोर आशीर्वाद हे, ये खीर जहां तक लेपन होय हे, वो शरीर तोर वज्र के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शरीर तोर वज्र के हो जही। दुर्वासा आशीर्वाद दे दिस हे, खीर लेपन करे हस ना, जहां तक होय हे, वो शरीर वज्र के होही। त कते कर कांचे रिहिस भगवान के? पांव तरी। प्रसाद ला पांव तरी म थोरे खुंदबे रे भाई। त पांव तरी ह कांचे रिहिस भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर लेपन कर दिस ओहा, है नी, वज्र के शरीर बन गे। एला देखत रहे कोन मन? कन्हैया के ओकर बेटा मन, जामवंती के बेटा श्याम कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ श्याम कुमार बड़ा क्रोधी रिहिस रे, हमर भगवान हमरे घर खाना में डढ़ियारा भगवान के अपमान करत हे, रहव रे हमर घर ले जान दे तहन ए डोकरा के मजा ल बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु बर क्रोध राखे हे, कोन हा? जामवंती के बेटा श्याम कुमार, कन्हैया के बेटा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन हो गे कन्हैया, अब मोला विदा कर देते, प्रभास क्षेत्र के मेला जातेंव मैं। अइसे किहिस नी, कथे ले आपकी इच्छा महाराज। विदा करिन, प्रणाम करिन, दुर्वासा चले लगे कहाँ? प्रभास क्षेत्र के मेला जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। राजिम मेला प्रभु के मेला। राजिम मेला प्रभु के मेला। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला जी, तहूँ जाबे महूँ जहूँ राजिम मेला। मेला चले जात हे प्रभास क्षेत्र के, त मेला जाव ना तो कभी भी वो रैचुले झूले बर मेला नहीं जाना हे बाबा। कइसे भजिया खाए के मेला नहीं होय, उहाँ संत महात्मा के दर्शन करो, मंदिर देवाला में दर्शन कर भगवान के, तब वो मेला सफल होथे। कइसे? अब एको झन अइसे आदमी घलोक दिखथे, ते कहीं चीज नहीं रहे, तहू अपन लोग लइका ल धर के मेला चल दे रथे गा। कई झन देखे ल मिलथे, "माँ, ये दे फुग्गा ले दे न।" कथे, "नहीं बेटा, पइसा नहीं हे रे।" काला लूँ? कई झन माता मन कथे, "मेला अउ भगवान," कथे, "बेटा, देखाय बर नान ले हँव तोला, नहीं हे।" उसने आदमी ल देखना चाहिए। कइसे? दान करत हस, त उसने आदमी ल दे दे, कहीं च नहीं हे, तेला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो सब लूट हो गे, हैं? एक साल हमर राजिम मेला गे रहन, है नी? अउ यज्ञ होत रहय त राजिम मेला म रहन, त एक झन अतका ल पाटे रहय नंदिया भीतरी, ओ यहा पइसा, ए बबा रे, बड़े जान साधु कहिके हमू मन चढ़ाएन गा पइसा, यहा पइसा। अउ पइसा चढ़ा के आगे बढ़े हन, अउ दू ठन गोल्लर झगरा होत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कलिया गोल्लर, है नी, एक ठन सादा गोल्लर, इंचो रिहिसे, वो नेहरू होटल कर रहय वो करिया गोल्लर। छुरा में वो करा। अब एक ठन ए डहर कबरा गोल्लर, वो दोनों में झगरा होय अब्बड़। हमन पढ़त रहेन ते समय के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजिम मेला म गा, ओ पइसा अतका पटाय रहय एक झन के, मुड़ी भर निकले हे, अब मुड़ी भर निकले हे, अब पइसा हमू मन चढ़ाएन भाई, अब महात्मा हे कहिके। अब भगवान ओकर भंडा फोरना रिहिस ओकर, है नी? जब ओ गोल्लर ओती ले आइस, एती ले करत आइस गा। ओ भागो, भागो, वो तो वहाँ धुकरत हे, दू ठन नंदी आगे उहाँ। ओ नंदी ल काबर भेजे शंकर जी हा? अरे देखो रे, इहाँ ढोंगी मन घलोक हे कहि। अउ हमन तीर आगे दुकान मन में गा। अब गोल्लर ओती ले, वो आत एती ले, दोनों में लड़ाई छिड़ गे गा। सब झन तो अंते तंते भाग गे। वो पटाय हे ते कहाँ भागही? अतका पटाय, अतका पटाय। ओ पइसा आँखी मूंदे रहय ते देख डारिस, हे भगवान, बड़े जान गोल्लर, अब्बड़ खुर, एके खुर परही त ओकर मुड़ी नी बाँचे। गोल्लर के खुर परही ते, अउ वो करिया गोल्लर पेले, तहन वो पेले, कहे पूरा हेल्ला नंदिया ह गा, अउ बीच में वो पाटे रहय, वो रहे रहा। वो कहाँ ओला भागत, सब जनता देखत हे, कहाँ भागही वो? वो कतका जुवान बइठे, रात कन के प्रोग्राम में बइठे के होगा। अउ उठी त रात कन, कइसे? त अइसे पटा हे, अब कहाँ भागे? सब झन कहत, "अई, अई, ये नी बाँचे दई, ये महात्मा दई।" ओकरे डहर झन जाय के, गोल्लर मन तो ओकरे बर आहे, ओकरे डहर पेलिन गा। राजिम मेला के सत्य घटना बतात हँव। अब पेलिन, दोनों झन लड़ाई होत होत ओकरे डहर गिन, कहाँ के ओकरे कर जाके एती ओती होइस गा। ये कहाँ के बइठे रथे ददा, भड़ंग ले उठिस वो। अउ उठिस त अइसे पटनी लगे रहय, वो पटनी फेंका गे, अउ तरी म कुर्सी, अउ पूरा पूरा वहाँ खोली बने रहय वो पटनी के, अउ पंखा लगे रहय तरी म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अइसे वो ढेठू कटार पटनी लगे हे, कुर्सी म बइठे तरी में, अंदर में पंखा चलत हे, गर, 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 गर। अउ ओला रेती म पटा हे कहाथन हमन। अब पइसा हे नी, ओ निकलिस अउ जजब भगई भागी, जे पहिनते कथे, ए नंदी महाराज एकरे बर आ रिहिसे, दोकहा बर। ओ पइसा ल कहाँ ओ धरथे, जे पहिनते धरी। चढ़ाय रहा तेला रोगहा तोरे बर चढ़ाबोन हमन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मड़ई मेला जात हो त अच्छा चीज ल दान करो। कई झन माता मन झलोक जाय रथे, बेटा, माँ, ये तो फुग्गा ले देन। वो कथे, नहीं हे बेटा, मोर कर नहीं हे रे। मेला अउ भगवान हे कही तोला दर्शन करा बर आए हूँ बेटा। अरे उसने ल देव, उसने ल दे देबे भूखा ला ना, त 1 पइसा देबे त भगवान तोला 10 लाख दी। तब गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा, तुम 1 पैसा दोगे तो 10 लाख। कइसे? ते 1 रुपया देबे नहीं, भगवान तोला कतका दिही तेकर ठिकाना नहीं। तो दान झलोक करत हव त अच्छा चीज ला दान करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंगइया मन के ठिकाना नहीं हे, जतका जुआन पाथे ततका जुआन मांगथे। कइसे? ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। अउ पांच घर ल मांगही, अउ छठवा घर नी जाय। सुदामा चरित्र सुने हो ना? कइसे? वो पांच घर जाय, छठवा घर नी जाय, भले लांघन रहि जाय। ये धर्म हे। वेद के बात बताना, वेद पुराण के। अउ पांच घर मांग, पांच घर मिल गे तेला खा, छठवा घर झन जा। आजकल के बाम्हन मन पांच घर कथथे, 10 गांव मांग देथे। तब ले ओकर झोला नी भरत हे ददा। एक झन उसने बाम्हन रहय वो, अब फागुन तिहार के दिन वो मांगे चल दिस। फागुन तिहार के दिन मुड़ी ला डोलाव। अब पहिली तिहार बिहार के रांधन रोटी पीठा ला। कइसे? चीला खान ते कते दिन, हरेली के दिन। हमन देखत रहन, आज नांगर धोही रे, चीला खाना हे कही। अब चीला के महत्व हे, वो तो रोज डोसा बोजत हते। होटल में जाके डोसा बोजत हे, डोसा बनाना तो कथिया। चीला के कोई महत्व हे? पहिली सोहारी रांधे, बरा रांधे, गली में रेंगन चनन ले बाजे नहीं, बरा ए बइहा चनन ले करत हे। अइसा सुंदर हे, अइसा हे, सोहारी हे कही। पहिली तिहार के महत्व रिहिसे, त तिहार बर बरा रांधत रहय एक घर। बाम्हन चल दिस गा, भिक्षाम देही माता राम, कथे, "आव, आव बबा, आया।" बरा रांधत हो दई? कथे, "हाँ बबा।" "खाहू बबा?" कथे, "अब देते खाते न दई।" "तब बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जही, तेकर ले पीठी ल लेग जाव," किहिस। पीठी ल तो यहाँ महल थोरे दिहू, अतकी म अतकी ल दिस होही। अउ बाम्हन पीठी ल धर के घर आ गे। बाम्हन अउ बमनी दुए झन रहय। बमनी ल कथे, "ओ, कइसे? एला बरा रांध, मैं नहा के आत हूँ।" "अई काकर घर के?" कथे, "तोला का करना हे, मैं मांग के लाने हूँ, रांधे से मतलब।" बाम्हन नहाय ल चल दिस, बमनी ल कथे, "अब नान नान काला बनाहूँ दई, दुए झन तो न," कहिके पांच ठन बरा रोंठ रोंठ बना दिन गा। पांच ठन बरा बनाइस ओ, बने रोंठ रोंठ। बाम्हन नहा के आइस त देवो भात कथे त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। दू ठन ल दिस त बाम्हन कथे, "के ठन बरा बनाय हे?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" कथे, "नी देन दई, जे खाय आंच ते खाय पांच," कहत। "हम तेल फूल में जरे हन, आगी बुगी में, हम तीन ठन खाबो। अरे मैं मांग के लाने हंव त रांधे हस वो, मोला तीन ठन देना।" "मैं नी देंव दई।" अब दोनों में होगे झगरा, बरा के झगरा। बाम्हन कथे, "मैं नी खांव।" कथे, "झन खा दई, देथन दू ठन तोला।" दू ठन बरा थारी माड़ गे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माड़ गे। अब बाम्हन अउ बमनी नी खाइन, दोनों झन सूत गे। एती मुंह करके बाम्हन सूते हे, एती मुंह करके बमनी, हे नी? अब बाम्हन रिस में का कहि दिस, "जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही," किहिस। बमनी कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाय बर, गोठियाबेच नी करन," किहिस। अब दोनों झन सूत गे, मंझनिया हो गे ददा। कइसे? अंधिया, उहल मुंधिया, उहल भैंसा मुंधिया, उहल हाथी मुंधिया। चार भई हे अंधियार म, अंधियार मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा बोलथे ते अंधियार, हे नी? 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। रात होय लग गे, वो तो मंझनिया के नी खाय हे, रातो के नी खाइन, अउ नी खाइन, दू दी जुवार ले नींद परही वो, 11 बजत ले छटपटइन ददा ओ माँ। 12 बजिस अइसे नींद पर गे कि बिहान दिन पोहई तेला नी जानिन बाम्हन बमनी। 9 बज गे, बनिहान निकल गे, अउ बनिहान निकलिस त बनिहारिन मन कथे, "अई, ये मन कइसे सुतत दई यार, आन दिन 4 बजे उठ जाय।" "ये महाराज, अई उठो नहीं दई, वहाँ 9 बज गे, सब बनिहान निकलत हे।" बाम्हन कथे, "मैं नी उठों, मैं उठहूँ गोठियाहूँ तहान दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठिस ददा। "ये महाराजी, अई उठ ना या, 9 बज गे हे।" महाराजिन कथे, "महूँ नी उठों, मैं उठहूँ गोठियाहूँ तहान मैं दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बमनी उठे। गांव के मन सकला गे, का हो गे? सियान मन ल कथे, बबा हो, वह एक दुवार के इंकर कपाट ह बंद हे गा, अउ चिल्लात हन ते खोलत नइ हे। एक झन कथे, कपाट ल टोरो त रे किहिस गा, अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन भीतरी ल सुनत हे। बाम्हन कथे, भगवान मांग जांच के कपाट लगा हे, अउ एला टोर दिही त काला होत हूँ, टोरन दे, हम नइ उठन, हम उठबो तहन हम दू ठन खाबो। धक्का मारिन, कपाट टूट गे गा, अउ कपाट टूट गे, बाम्हन सुते हे। जा गांव सियान मन हलई, "ये महाराज, ये महाराज," कथे, बाम्हन जागत हे ते कथे, "टोर तो डारे हो, काला उठहूं किहिस। मैं नइ उठंव, उठहूं तहन दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नइ उठिस ददा, "नइ हे भइया।" "कइसे?" "वो तो हला डारे, ज्ञान नइ हे महाराज ह, अभी जियत हे अजरहा।" अउ ओला मरत घोषित कर दिन गांव के। "नइ हे, हला डारे न्या। जा महाराजिन ला देखो।" त माता मन गिन, "उठ ना बहिनी, ते बने रहे या, मांग जांच के बरी वरी लाने हंव, ओला देस बहिनी, उठ ना या।" कथे, बमनिन कथे, "मैं नइ उठंव, मैं उठहूं गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बमनी झलोक नइ उठे, बमनी झलोक नइ उठिस। गांव के मन कथे, "नइ हे बहिनी, सती हो गे, सती कहाथे।" अउ वो जियत हे अजरहिन। बाम्हन ला मर गे कहाथे, बमनी ला मर गे किही, ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनी मर गे हे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू सुनत हे। वो बमनिन कथे, "निकालन दे दई, हम नइ उठन" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लई फोरवा डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिन। कइसे? चिता के लकड़ी मसान गड्ढा पहुंचा डारिन। अब एती वो हे नी, खटिया ल ओला चैली म उतार डारिन। हाँ, आरती पूजा हो गे, हरदी चुपरात हे, हे नी, बोहिन अउ चलो गा, देरी नइ करन। राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे। लई छितत हे, बमनिन कथे, "छितन दे, हम नइ उठन। हम उठबो तहन हम दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनिन के लाश, अउ चले जात हे मसान गड्ढा। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। ओती पुलिस वाला आगे गा। त पहिली पुलिस वाला मन ह घोड़ा म आय, घोड़ा म, हे नी, कहीं कहाँ के मोटरसाइकिल, घोड़ा म आय, अउ घोड़ा म आय पुलिस वाला कहे लगे, "क्या है, दो दो लाश ले जा रहे हो?" गांव के मन कथे, "बाम्हन बमनिन महाराज, दोनों झन बीत गे, तब मसान गड्ढा जात हन।" कथे, "महाराज हे?" कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं" किहिस वो पुलिस वाला झलोक चल दिस गा। अब पुलिस वाला गिस तब खूंटा ठेंक दिन अउ घोड़ा के बागल ल बांध दिन अउ सियान मन पुलिस वाला मन सन बइठ गे। पांच झन लइका मन ल कथे, जवनहा मन, "जाव रे तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन" किहिस। अब पांच झन टूरा रचे बर चल दिन, चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात रहय। मर गे हे कहिके, ओमन जियत हे अजरहा मन, अइसे डारा डोलात। पति पत्नी तो हे कि काला अलग अलग चिता रचबो, एके म रच देव किहिस, एके म रचिन गा। बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बमनी ला, ऊपर में अउ लकड़ी रखथे, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ई। बाम्हन कथे, "अइसने म आगी धरा दिही भगवान।" बाम्हन वो सुते रहत हे, फेंकिस गा खोटला सन में, "ले वो, ते तीन ठन खा लेबे" किहिस गा। हाँ, बमनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" वो रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा। वो रचइया मन कथे, "आय, आय, हमन तो जाग गे रे भइया, अब हमन ला खाबो कहत हे।" बमनिन जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ला, जजा भगई भागिन ओमा। रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा, बइठइया मन झलोक भाग गे। पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो बागन के खूंटा ल हेरन नइ पइस। मारिस कोर्रा गा, अउ कोर्रा मारिस ते खूंटा ल टोर दिस। हाँ, अब बंधाय खूंटा, टूटहा खूंटा। अब जब घोड़ा भागे, त खूंटा टूटे रहय ते उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, "मैं कहींच नइ करे हंव दाई, आय भर रहे हंव मैं ह।" अब का परत तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागिन, पांच झन रहन ते मन गोड़ा तरी खुसरे हे गा। हमन नी बांचन वो, कइसे? हमन ला चिन डारे हे। बाम्हन ह दू झन ला खाहूं कथे, बमनिन जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कथे। वो गोड़ा तरी खुसर गे, घरो घर कपाट लग गे। ओ बाम्हन बमनिन जाग गे हे, अउ पांच झन ला खाबोन कहत हे। अइसे किहिस गा, जजा भगई भागिन, एमन झगरा होत आत हे, हाँ, मैं तीन ठन ते दू ठन कहय गा। त छेव घर में कपाट लगे रहय ते सेंध वाले देखे अइसे। हे नी, वही दे आत हे, कथे, "कान गोठियान तो कहा, हमरे घर आ जाही," कहा। अउ मन मरे नइ हे भइया, जियत हे। अउ गांव में बीच गली में गीन, अपन घर कर त चिल्लाइन, "बबा हो, हमन मरे वारे नइ अन गा, बरग झगरा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिम्मती सियान रहय ते मन पहुंचिन, "का होगे?" कथे, "मरे वारे नइ अन गा, बरग झगरा हे।" कइसे? जे अगवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। अइसे कहिस सियान मन, कथे, "हत तोरे अजरहा बाम्हन।" कइसे? तोर बरग सेती दूसरा के प्राण निकल जातिस, जा तुंहर बरा ल खा डारहू कहिस। ओ बरा ल जाके देखिन ते लरा गे रहय ओ बरा। रात भर अउ दिन भर में बरा बांचिस वो, बाम्हन खाइस न बम्हनिन खाइस, हइ नी, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, कोई चीज में आसक्ति करबे, हइ नी, त जीवन संकट में पड़ जाथे दादा। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। गाना हे दाई ददा हो। ये भजन ह जीवन ल उद्धार काम करही। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का हो। का होगे? सब ला भजन गाना बिना बाजा पेटी के। भजन बिना तो नइ तरे रे। ईच मन हा। सबो ल गाना हे। हाँ, चलो, चलो, तीन पार्टी बनात हन। एक डहर छोकरा के पार्टी, एक डहर माता मन के, अउ एक डहर हमर पार्टी। अउ जेकर जादा आवाज जादा होही, त 1000 समिति वाला मन दिही। स्वीकार हे? एक डहर माता मन के, एक पार्टी पिता मन के, अउ एक पार्टी हमर। अउ जेकर जादा आवाज जादा होही, तेला 1000 दुहू तुमन, समिति वाला मन। मैं कहूं का, प्रेम से हरि का नाम बोलो, मोर पार्टी के प्रेम से हरि का नाम बोलो। ओकर बाद छोकरा मन, तुमन कहू सीता सीताराम बोलो। ओकर बाद तीसरा नंबर में तुंहर राधे राधे श्याम बोलो। तुमन ल उंकर पार्टी में नइ बोलना हे, न तुमन ल इंकर में। अब जे बोलही ते बोनस मिलही ओमन। तुंहर सीताराम हे, इंकर राधे श्याम हे, अउ मोर ह प्रेम से हरि का नाम बोलो। कइसे? प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीताराम बोलो, तुंहर ह। प्रेम से हरि का नाम बोलो। वाह, एमन तो बढ़त गई हे। पावर ला बढ़ाव, हर चीज में कइसे अइसे मेछा ला उठात हो। प्रेम से हरि का नाम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। इमन जीरो हो। चलो जोर से सब ला बोलना हे, हे नी? प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीताराम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे। प्रेम से हरि का नाम बोलो, सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, प्रेम हरि का नाम बोलो, प्रेम से हरि का नाम बोलो। हाँ, फैसला होगे। आवाज काकर जादा हे जी? न तुंहर जादा हे, न इंकर जादा हे। कइसे? हाँ, वो जिता गयो, बाद में दुहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना भवसागर से पार नइ हो सकन दाई ददा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला। दुलारे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। ओ तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 तोला का होगे, आज ले जपे नहीं।